जम्मू कश्मीर च 370 जिसलै हटनी ही ना, उसलै मुबारक गुल गी पता हा कि 370 हटने आह्ली ऐ। एह् जम्मू कश्मीरा दे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला होरें विधान सभा च इन्नी गल्ल आखी। इन्ने पराने लीडर न नेशनल कॉन्फ्रेंस च, ते उ'नेंगी पता हा, फारूक साहब गी नेईं ही पता। हून एह्दे अंदर क्हानी केह् ऐ, एह् लोक गै समझी सकदे न। नमस्ते, प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड ते पैह्ली खबर तुसें असें सनाई ओड़ी। बाकी हून चलने आं अग्गें, फिर खबरां बाद च सनाने आं, दो त्रै होर बी हैन अच्छियां। ते साथियो, डाक्टर पूनम शर्मा होर न, पेशे दियां ओह् डाक्टर न डेंटल, लेकिन लिखदियां बड़ा अच्छा न ते गांदियां बी बड़ा अच्छा न। अज्ज उ'नें इक गीत भेजे दा लिखियै, "द'ऊं मिट्ठड़े बोल बोली दे, अज्ज भेत दिलै दे खोली दे।" एह् गीत तुस सुनो उं'दे कोला, दिलें दे भेत अच्छे खोले दे न उ'नें, और बहुत गैहराई कन्नै लिखे दा गीत ऐ एह्। और मिगी लगदा तुसें मजा बी बड़ा आना इस गीत दा, जि'यां कल आह्ले गीता दा आया बांकुए दा, अज्ज इ'यां गै इक गीत होर डाक्टर पूनम शर्मा हुंदा। द'ऊं मिट्ठड़े बोल बोली लै, अज्ज भेत दिलें दे खोली लै। एह् मेले सदा निं रौह्ने, नजरें दे शरबत घोली लै। द'ऊं मिट्ठड़े बोल बोली लै, अज्ज भेत दिलें दे खोली लै। एह् मेले सदा निं रौह्ने, नजरें दे शरबत घोली लै। द'ऊं मिट्ठड़े बोल बोली लै। तू ऐ ते दिन ते रात ऐ, तेरे कन्नै मेरी गल्लबात ऐ। हिरखै दे रंग डोली लै, सच्च झूठ तरकड़ी तोली लै। द'ऊं मिट्ठड़े बोल बोली लै, अज्ज भेत दिलें दे खोली लै। तेरे नांऽ दी चढ़ी खमारी, लग्गा रोग एह् कैसी बमारी। आ ठंडियां बाह्मां झोली लै, थोह्ड़ा रुल्ली जा, थोह्ड़ा रोली लै। द'ऊं मिट्ठड़े बोल बोली लै, अज्ज भेत दिलें दे खोली लै। केह् जीना तेरे बाझ जिंदे, तू गीत मेरा, तू साज जिंदे। आ शैल जी बोली बोली लै, नजरें ने चलाई गोली लै। द'ऊं मिट्ठड़े बोल बोली लै, अज्ज भेत दिलें दे खोली लै। एह् मेले सदा निं रौह्ने, नजरें ने शरबत घोली लै। द'ऊं मिट्ठड़े बोल बोली लै। जम्मू दे बिच संजय विद्रोही ब्लाइंड न, लेकिन ओह् बी जेह्ड़ियां चीजां लिखदे ना, कमाल दियां चीजां। और डोगरी च बहुत मटीरियल उ'नें लिखे दा ऐ। इक चीज उ'नें लिखी दी ऐ, "तू समदर्शी ते नेईं, तू है बी ऐ जां नेईं?" एह् में इक सोआल खड़ा करा ना। तू समदर्शी ते नेईं, तू है बी ऐ जां नेईं? में इक सोआल तेरे पर खड़ा करा करना। एह् सुनो, उ'नें केह् चीज लिखी दी ऐ। और डुग्गर साहित्य कन्नै जुड़े दे जिन्ने बी लोक हैन ना, उ'नें बड़ा मजा औग एह् सुनियै। सुनो संजय विद्रोही हुंदा एह् गीत। तेरे समदर्शी नांऽ उप्पर इक प्रश्न चिन्ह अ'ऊं ला करना। तेरे समदर्शी नांऽ उप्पर इक प्रश्न चिन्ह अ'ऊं ला करना। तूं है बी ऐ जां किश बी नेईं, अ'ऊं इ'यै सोची जा करना। कोई खून पसीना इक करी कुतै जन्नी बट्टे कुट्टा दा, कोई खून गरीबें दा चूसी बैंकें च पैसे सुट्टा दा। एह् भेदभाव, एह् फर्क बी की, अ'ऊं अज्ज तुकी पुच्छा करना। तूं है बी ऐ जां किश बी नेईं, अ'ऊं इ'यै सोची जा करना। अगला, एह् चन्न जे सारें आस्तै ऐ, तां झोंपड़ियें च न्हेरा की? किश गिने चुने दे लोकें दे लक्ष्मी देवी दा फेरा की? की इक वर्ग दी खुशी लेई तूं दूए गी तरसा करना? तूं है बी ऐ जां किश बी नेईं, अ'ऊं इ'यै सोची जा करना। में सुनेआ तेरे नांऽ कन्नै कदें बट्टे बी जुड़ी जंदे हे। जो इस्सै नांऽ पर लड़ी मरे, ओह् बी तेरे गै बंदे हे। कुतै निराकार, कुतै राम बनी, तूं लोकें गी भरमा करना। तूं है बी ऐ जां किश बी नेईं, अ'ऊं इ'यै सोची जा करना। अगला दिक्खेओ, जे फल गै थ्होंदा कर्में दा, तो माड़े कर्म बनाए की? अच्छाई गै जे सब किश ऐ, तो रस्ते बुरे चलाए की? फ्ही पाप पुन्न दे फेरे च तूं लोकें गी भटका करना, तूं है बी ऐ जां किश बी नेईं, अ'ऊं इ'यै सोची जा करना। में सुनेआ तेरी मर्जी बिन कोई पत्ता हिल्ली सकदा नेईं, चंगी माड़ी पुट्ठी सिद्धी माह्नू ते आपूं करदा नेईं। जे सब तेरा गै कीते दा, की साढ़े जम्मे ला करना? तूं है बी ऐ जां किश बी नेईं, अ'ऊं इ'यै सोची जा करना। ते खीरला दिक्खेओ कि दुर्योधन ते रावण ने फ्ही एह् धरती घेरी लेदी ऐ, सीताएं ते द्रौपदियें दी इज्जत खतरे च पेदी ऐ। एह् जुल्म मटा, आ तौले आ, अ'ऊं तेरा राह् दिक्खा करना। तूं है बी ऐ जां किश बी नेईं, अ'ऊं इ'यै सोची जा करना। नमीं पौंद नमीं पनीरी दी गल्ल करचै ते मिश्री आह्ले दा शिवम शर्मा पिछले कोई 7-8 म्हीने दा ना, उन्न बी डोगरी साहित्य दे बिच जिस स्हाबा दा ओह् लिखा दा ना, उन्न अपना नांऽ बनाई लेआ निक्के हारे जागतै ने। और क्या क्या चीजां लिखी दियां न, एह् तुसें अगले 3-4 दिन में डेली ओह्दी इक छोटी छोटी कविता जरूर सनानी ऐ। एह् नमीं पनीरी ऐ, नमीं पौंग। अगले जन्म अगली दुनिया, किन्ना हिरख करनी ऐ। अगले जन्म अगली दुनिया, किन्ना हिरख करनी ऐ। एह् निक्की हारी कविता ऐ शिवम दी, एह् तुस सुनो, तुसें पता लग्गी जाग कि साढ़ी जेह्ड़ी डुग्गर दी विरासत ऐ, उ'नेंगी सांभने आस्तै जेह्ड़ी नमीं पनीरी ऐ, एह्दे कंधे बड़े मजबूत न, एह् सांभियै रखङन, एह्दे च कोई शक्क नेईं। डुग्गर दी विरासत, डुग्गर दे साहित्य गी सांभने आस्तै इक नमीं पौंद त्यार होई गेदी ऐ। जि'यां कल असें तुसेंगी नेहा दा इक गीत सनाया ते अज्ज शिवम खजूरिया। सुनो भला क्या लिखे दा ऐ। अगले जन्म अगली दुनिया, तूं इस्सै थाह्र लब्भेआं मिगी। जेल्लै खड़ोगा अ'ऊं तेरे सामनै, घोटियै जफ्फी पायां मिगी। मत दिक्खेआं तूं अग्गै पिच्छै, रज्जियै मिगी हिरख तूं करेआं। किन्ना हिरख करनी ऐ तूं, खु'ल्लियै फिर सनायां मिगी। फिर इक बारी घूमन जागे, में उस्सै थां बलगगा तुगी। कैह्ली भला लेट होई गेई, आइयै ब्हान्ने गलायां मिगी। फैसला करेआं सोची समझियै, मुड़ियै दिल निं तोड़ेआं मेरा। बड़ी मुश्कलें सुखना बुनेआ ई, दोबारा निं रोआयां मिगी। खुशी खुशी अस रौह्गे दोए, दुनिया दी परवाह् निं करगे। तूं बस पैह्लें आंगर छड्डियै कुतै निं जायां मिगी। जि'यां ति'यां तेरियां यादां सांभी सांभियै टुरेआ शिवम। सुनियै मंदा हाल मेरा, लोकें पागल आखना मिगी। पापा मिगी निक्की गड्डी लेई दे, इक गड्डी लेई दे। एह् बाल कविता ऐ, रेखा ठाकुर होरें लिखी दी ऐ ते आपूं गै गाई दी ऐ। रेखा ठाकुर होर डोगरी साहित्य च इक उभरदा नांऽ, अच्छी लेखका न, सरकारी टीचर न। एह् उ'ऐ रेखा ठाकुर न, इ'नें जम्मू कश्मीर दे बिच पैह्ली बारी सरकारी स्कूलें अंदर डोगरी च प्रार्थना करने दी शुरुआत कीती ही कि बच्चे जेह्ड़ी प्रेयर करदे न, ओह् डोगरी च होऐ। ते रेखा ठाकुर हुंदी एह् तुस कविता सुनो, बाल कविता ऐ, पापा मिगी इक निक्की गड्डी लेई दे। पापा मिगी गड्डी लेई दे, पापा मिगी गड्डी लेई दे, निक्की निं बिंद बड्डी लेई दे। में ते सोनू घूमन जाना, पों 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 हर्न बजाना, बूट जराबां टोपू लाना, सोनू गी बी कोट पुआना। गड्डी सिड़का बिच चलानी, हून दना भर देर निं लानी। पिछली सीटा सोनू बौह्ना, बल्लें चलगे फ्ही की ढौना। गूं गूं करदी गड्डी नस्सै, सोनू पिच्छें खिड़खिड़ हस्सै। आडी बेंज सफारी लेई दे, गड्डी शैल फरारी लेई दे, असली कन्नै बड्डी लेई दे, पापा मिगी गड्डी लेई दे। शुक्रिया। ते साथियो, एह् तुसें सुनी लेइयां गीत, गजलां, रचनां साढ़े साहित्यकारें दियां, नमीं पौंद दियां। हून अग्गें तुसें जेह्ड़ियां कोई दो खबरां बची दियां, ओह् बी सनाई लै। पैह्ली ते तुसें में सनाई ओड़ी, ओह्दी हून तुस अंदर दी खबर तुसें लिखनी ऐ, कमैंट करने न कि 370 दे बारे च मुबारक गुल साहब गी कि'यां पता हा जे फारूक साहब गी नेईं पता। ते ओह्दे बाद च धुरंधर फिल्म बड़ी ना इसलै जोरें शोरें चला दी, सारी दुनिया फिल्म दिक्खन जा दी ऐ। च'ऊं पंजें थिएटरें च लग्गी दी ऐ ते रश शैल पेदा ऐ। और लोक अंदरा रिकार्ड करी करियै निक्के निक्के नुहाड़े सीन फेसबुक पर बी पाई जा दे न, सोशल मीडिया पर। ते इसलै हर जगह धुरंधर दी गै गल्ल होआ दी, साढ़े कोला ज्यादा पाकिस्तान च होआ दी ऐ। उत्थै दूए त्रिये दिन कोई धुरंधर आंदा ऐ, गोली मारियै चली जंदा ऐ। और अज्ज केड्डी बड्डी सट्ट होई ऐ उत्थै कि जैश ए मोहम्मद जेह्ड़ा आतंकी संगठन ऐ, ओह्दा जेह्ड़ा चीफ ऐ मौलाना मसूद अजहर, ओह्दे भ्राऽ तारिक अनवर गी अज्ञात बंदे गोली मारी ते बंदा मरी गेआ ते आपूं चली गे। ते थोह्ड़े दिन पैह्लें उ'नें इक लेफ्टिनेंट कर्नल हा आईएसआई दा, उसी बी मारी ही। ओह्दे कोला पैह्लें इक लश्कर दा कमांडर हा, उसी बी मारी ही। ते कुल मलाइयै अजें धोड़ी आंकड़ा जेह्ड़ा ऐ ओह् 70 कोल पुज्जी गेदा। 70 दे कोल कोल जेह्ड़े बंदे ना, एह् अनमैन, जेह्ड़े अननाउन गनमैन ना, एह् पाकिस्तान च धुरंधर बने दे न। ते इत्थै लोक फिल्मां दिक्खी दिक्खियै ओह्दे पर बक्खरी बक्खरी कंट्रोवर्सी शुरू करा दे, उत्थै बंदा अपना कम्म करा दा ऐ। एह्दा मतलब कि धुरंधर 3 बी आने आह्ली ऐ, ओह्दे च होर डिटेल थोह्ड़ी औग। इक खबर होर आई दी, एह् बी बड़ी अच्छी ऐ। जम्मू कश्मीर सरकार आखा दी ऐ कि स्वास्थ्य सुविधा देना साढ़ा प्राथमिकता ऐ साढ़ी। जिन्ने बी अस्पताल हैन, जिन्ने बी बड्डे बड्डे पीएचसी सैंटर, सब सैंटर न, मरीजें गी कोई परेशानी निं औग। एह् त्री बारी स्टेटमेंट आई ऐ जदूं दी सरकार बनी दी ऐ, ते हाल अजें बी उ'ऐ लेहा गै। जेह्ड़े मर्जी पीएचसी सैंटर चली जाओ, जेह्ड़े मर्जी सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल चली जाओ, ज्यादा अगर जाना होऐ ते जीएमसी चली जाओ। हालत सारा गै बुरी होई दी ऐ, सुधार कुतै निं होआ। पर सरकार दी प्राथमिकता ना कि बेहतर सुविधा लोकें गी देनी ऐ। खैर चलो, एह् खबरें दी खबरां हियां कोई दो त्रै, तुसें सनाई ओड़ियां, क्योंकि बिच कमेंट करदे होंदे कि खबर कोई निं सना दे, द'ऊं त्र'ऊं दिनें दी खबर कोई निं सना दे। ते इक सोआल कल पुच्छेआ हा, कुआल केह् होंदा? ते ओह्दा जवाब मते सारे लोकें दित्ते दा ऐ बक्खरे बक्खरे तरीके कन्नै। केइयें पुआल सुनेआ ते ओह् पुआल पराली गी आखी जा दे न। बेसिकली हा कुआल गलाना होंदा, बाज मारना होंदा, कुसै कन्नै गल्ल करनी होंदी, कुसै दी कोई खबर सुननी होंदी, कुसै दी कोई खबर सनानी होंदी, कोई मरीज दा हाल चाल पुच्छन जाना, उसी बी कुआल गै आखदे। ते अज्ज इक सानूं होर भेजे दा बंदे ने लिखियै कि पुच्छो झुड्डू मुड्डू कुसी आखदे, एह् हून सारे सनाएओ। ते कन्नै इक चीज होर बी ऐ ही, में तुसेंगी पुच्छी ही कि जेह्ड़ा एह् इ'यां करियै उमर दसदे न, एह् केह् ऐ, बुल्ल टुक्कना। ओह्दे पर मते सारे लोकें ने इक्को चीज लिखी दी ऐ कि नजर निं लग्गी जा। एह् ओह् निं ऐ नजर लग्गने आह्ला। ते जिसलै उमर पुछदे ना कुतै बी, तुस स्याने गी पुच्छो, "जागत किन्ने चिर दा होआ?" "6 ब'रें दा।" बुल्ल टुक्कना एह् ऐ कि इक ते जागता गी उमर निं कुसै गी स्हेई दस्सनी, दूआ लोक सड़न निं, "अच्छा, इन्ने ब'रें दा होई गेआ?" ते नजर नेईं लग्गनी, एह् बी एह्दा इक पैह्लू ऐ, तुस उसी बी समझी सकदे ओ। लेकिन एह्दा बक्खरे बक्खरे आखदे, कोडन आखदे न साढ़े जिसी ने, कोडन, ओह् बी न्हाड़ा गै हिस्सा ऐ। ते एह् जेह्ड़ियां चीजां निक्कियां निक्कियां न, साढ़ी डोगरी बरासत कन्नै जुड़ी दियां। हून अज्ज झुड्डू मुड्डू पुच्छेआ ते ओह् बी ऐ। हून ओह्दा तुसें दस्सना कमेंट करियै कि झुड्डू मुड्डू कुसी आखदे न। ते हून चलने आं अपने साथियें कन्नै गल्लबात करने आं। अज्ज कमेंट बी मते सारे न, क्योंकि साढ़े अज्जकल पैह्लें दो हे, हून त्रै होई गेदे न। इक स्वरूप सिंह होर आई गेदे न, ओह् बी आखा दे, "भाई जी, कमेंट करांदे ओ सारे, बड़ा करो।" उं'दा कोई दो बारी नांऽ छुड़की गेदा ऐ, अज्ज पैह्लें गै नांऽ लेई लेआ में उं'दा। मुकेश भगत होर न, मुकेश गुड लक भगत, ओह् आखा दे, "महाराज, बहुत बधिया प्रोग्राम आ, कल दा गीत सुनेआ बांकू आह्ला, मजा आई गेआ।" सुर सूदन होर न, ओह् लिखा दे न कि नेहा दी कविता बहुत बधिया ही। अनन्या शर्मा होर लिखा दे न कि मन खुश होई गेआ मां बोली दियां ओह् गीत गजलां सुनियै। बलदेव राज होर लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" अजमेर सिंह होर लिखा दे न कि सरकार गी जगांदे रवो, डोगरी भाशा दा प्रचार करदे रवो। कैप्टन मान सिंह चौहान होर लिखा दे न, कविता गीत बहुत बधिया हा। अनिल शर्मा लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" राकेश वर्मा होर लिखा दे, "मां बोली दी सेवा लेई तुस जेह्ड़ी एह् कम्म करा दे ओ, तुसें गी, पूरी टीम गी मती मतियां मुबारखां और तुं'दा धन्नवाद।" तुं'दा बी बहुत बहुत धन्नवाद जी। वेदपाल शर्मा होर लिखा दे न कि गीत बड़ा बधिया हा बांकुआ। अनिल शर्मा होरें लिखे दा, बिश्नाह दे रौह्ने आह्ले न और गाए दा सूरज सिंह होरें हा। डाक्टर पवन बसोत्रा होर लिखा दे न कि आवाज मारने गी आखदे कुआला, ते कुसै दी खबर लैना, सुख सांद लैना, उसी आखदे। संजय कुमार होर लिखा दे न कि, संजय कुमार होर जेह्ड़ा मैसेज लिखे दा, ओह् समझ ही नहीं आया, ओह् में लिखे दा समझ ही नहीं आया। रमन पावा होर लिखा दे न कि 100 एपिसोड पूरा होई गेआ ऐ, बहुत जल्दी 500 बी होई जाना, और अस चाह्न्ने आं कि अस तुसें गी दिखदे रौह्चै। लग्गी जाना टाइम थोह्ड़ा जेहा। बालकृष्ण होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय माता दी।" हंसराज शर्मा होर लिखा दे न, "बांकुआ गीत जेह्ड़ा बांके होरें लिखे दा हा, बहुत बधिया हा।" दर्शन लाल सलोत्रा, ब्यासपुर प्रहलाद दी पूरी टीम, अश्विनी सलोत्रा, सोनू सलोत्रा, धारिका सलोत्रा, अजय सलोत्रा, जनकराज गुप्ता, बाबू राम, पूरन चंद, सुभाष करियाने आह्ला, शोका हलवाई, बिल्लू, गोला पुजारी, मदन डब, अजय डब, रितु डब, रिंकू डब, सारे नाम मिगी जबानी चेता न ब्यासपुर प्रहलाद आह्लें दे। एह् लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी, कल बांकुआ गीत बड़ा अच्छा लग्गेआ, और जेह्ड़ी नेहा ने कविता बोली, ग्रां कनेहा होंदा ऐ, ओह् बी बड़ी शैल लग्गी। शिव खजूरिया होर लिखा दे न कि बु'ल्ल टुक्कना होंदा कोडर करना, ते हून एह् प्रथा आस्ता आस्ता खत्म होआ दी, ओह् परानियां जनानियां करदियां। ईश्वर अबरोल होर लिखा दे न कि तुस अपना कम्म जारी रक्खो, ते जेह्ड़े कमैंट करने आह्ले न, इं'दे खाल्ली सुन लै करो ते इं'दे पिच्छे ज्यादा ओह् निं कुछ बी करना। कविता बड़ियां बधिया हां, और स्कूलें दा बुरा हाल ऐ जेह्ड़ा तुसें बोलेआ, ओह् स्हेई गल्ल ऐ। पी.एल. परिहार साहब ने, साहित्य अकैडमी अवार्डी न, ओह् लिखा दे कि सारियां कविता कमाल दियां हां, नेहा दा प्रयास बड़ा अच्छा हा। डाक्टर ओम प्रकाश शर्मा होर लिखा दे, नंद आई गेआ दिक्खियै, तारे अंबरें दा करदे शंगार बांकुआ, बड़ा अच्छा लग्गेआ। रमेश सलारिया होर लिखा दे न कि पुआल घाऽ होंदा पराली, लेकिन में कुआल आखेआ। रतन लाल लिखा दे कि हाल चाल पुच्छने गी कुआल आखदे न, ते बाकी प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। अनमोल मीनी होर लिखा दे न कि कुआल कुसा गी बलाने गी आखदे न। बु'ल्ल टुक्कना जेह्ड़ा बच्चें दी कुतै जेल्लै कोई गल्ल करदे न ते ओह् कोडर होंदा कि पूरी स्हेई निं दस्सना, ते बाकी चिट्टे दा बुरा हाल ऐ हर जगह। सतपाल हिंदू होर लिखा दे, कुआल जेह्ड़ा हाल चाल पुच्छना होंदा ऐ ते बु'ल्ल टुक्कना उसी नजर नेईं लग्गना आखदे न। अशोक कुमार मेहता होर लिखा दे न कि बहुत बधिया शो ऐ, ग्रेट गोइंग भाई जी, बहुत बढ़िया लग रहा है। ठीक है, thank U जी। रणबीर चिब होर लिखा दे, नेहा दा प्रयास बहुत बढ़िया हा। रेखा जी होरें गी आखो कि इक सुहाग सनान। रेखा ठाकुर जी, इक सुहाग हून तुसें रिकार्ड करियै कल भेजना, में कल आह्ले प्रोग्राम च चलाना। रमेश खजूरिया होर लिखा दे न कि घरा घरा लाशां निकला दियां न चिट्टे दे कारण, एह्दे पर सरकार ने संज्ञान लैना चाहिदा। विजय शर्मा होर लिखा दे न कि बहुत बधिया शो लगदा ऐ, जय डुग्गर, जय डोगरी। सरदार बरमजीत सिंह सराह लिखा दे न कि भाई जी, बहुत बधिया शो ऐ, भाशा आस्तै कम्म करना, लग्गे रवो, लोक तुं'दे कन्नै जुड़ा दे न। दलवीर सिंह होर लिखा दे न कि बाज मारना होंदा कुआल। रशपाल चंद होर लिखा दे, कुआल पराली होंदी, में कुआल पुच्छेआ हा। बृजमोहन शर्मा होर लिखा दे न कि बहुत बधिया शो ऐ, कंटिन्यू रक्खो। कृष्ण सिंह होर लिखा दे न कि बड़ा अच्छा लगदा डोगरी बिच शो जेह्ड़ा, अस परिवार समेत पूरा प्रोग्राम दिक्खने आं। दिव्य भूषण मिश्रा न, दिव्य भूषण मिश्रा आखा दे, मैं लाली हूँ और तुस ग्रेट हो। मैं बी लाली आं, मिगी बी घर लाली गै आखदे न। एह् भूषण जी, एह् मेरे आह्ली बक्खी सट्ट करा दे ओ तुस। तुसें लाली हैन हो आखदे, पता तुस अखनूर रौंह्दे ओ। सी.के. कैथ होर लिखा दे न कि हां, रिपीट। सी.के. कैथ होर लिखा दे न कि सर, टैंशन निं लेनी, जेह्ड़े लोक कमैंट करदे न उ'नेंगी करन देओ, तुस अपना कम्म जारी रक्खो। प्रीतम लाल होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। बलवंत जसरोटिया होर लिखा दे न कि मैं इक सरकारी टीचर आं ते साढ़ी बी सुनवाई है निं। रघुवीर सलाथिया बिट्टू होर लिखा दे न कि सच्च बोलना, ओह्दी हमेशा लोक निंदा करदे न, टैंशन निं लैनी, अपना कम्म जारी रक्खो, लोकें गी बोलन देओ। सुभाष चंद्र होर, प्रवीण सिंह होर, शमशेर सिंह होर लिखा दे न कि डोगरी भाशा गी जिंदा रक्खने दा प्रयास ऐ, इसी जारी रक्खेओ। दलीप कुमार होर लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी। सन्नी एस किंग, सतपाल शर्मा, विपिन वर्मा, अश्विनी कुमार, राजेंद्र शर्मा ते राकेश शर्मा होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। नवीन शर्मा होर लिखा दे न, नवीन शर्मा हुंदा सोआल जे डोगरी च चुड्डू मुड्डू कुसी आखदे, एह् पैह्लें बी दस्सेआ, हून दस्सी ओड़ेआ तुसेंगी। डाक्टर पद्म मल्हार होर लिखा दे न कि नमियां जेह्ड़ियां लोक जुड़ा दे न कन्नै, नमीं पौंद जेह्ड़ी साढ़ी ऐ, उं'दा निग्घा स्वागत ऐ इस डुग्गर दे मंच दे उप्पर। राजेश सगोत्रा होर लिखा दे न कि उम्र निं घटै तां बु'ल्ल टुक्कियै आखदे न कि कोडर करना होंदा कि बच्चे दी उम्र निं घटी जा। कुलदीप भगत होर लिखा दे कि पुलिस कुछ निं करा दी, चिट्टा शरेआम बिका दा ऐ। ओह्दे बाद च डाक्टर पद्म मल्हार हुंदा दूआ बारी लिखे दा ऐ, नमें लखारियें दा अस निग्घा स्वागत करने आं डोगरी दे इस मंच पर। अस बी इ'यै कोशिश करा दे आं कि जिन्ने नमें लखारी हैन ओह् ज्यादा कोला ज्यादा। सतपाल शर्मा होर लिखा दे न, बमार दा हाल चाल पुच्छना कुआल होंदा। नीतीश संगोत्रा होर आखा दे न कि बीएसएफ पर अटैक होना एह् मिली भगत दा इक नतीजा ऐ। घुसपैठ जेह्ड़े रोकने आह्ले बीएसएफ दे जवान न, अगर उं'दे पर साढ़े आह्ली साइड पर जेह्ड़े लोक इत्थै रौंह्दे न उ'ऐ अटैक करङन ते फिर साढ़ी पुलिस दा केह् बनेगा? करण सिंह होर, नवीन भगत होर, नन्नू शर्मा, सुदेश कुमार, ओम प्रकाश, पुरुषोत्तम कुमार, रवि चौधरी, आशीष गुप्ता, संदीप शर्मा, राकेश मल्होत्रा, विनोद शर्मा, अलेक्स बॉन्ड। अलेक्स दा मैसेज बाद च सनाना, बाकी आह्ले सारे कुआल दे बारे च दस्से दा होर कन्नै लिखे दा, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा। अलेक्स बॉन्ड होर आखा दे न कि कुतै समें कड्ढियै डोगरी भाशा दी जेह्ड़ी लिपि ऐ ओह्दे बारे च बी लोकें गी समझाएओ। एह्दे आस्तै कोई डोगरी दे जेह्ड़े साढ़े अच्छे लेखक न जेह्ड़े, अस काल करगे कुसै दिन उ'नेंगी, जां रणबीर होरें गी, जां मोहन सिंह होरें गी, थोह्ड़ी थोह्ड़ी जानकारी उं'दे कोला अस तुं'दे तगर जरूर पजागे। राकेश मल्होत्रा होर न, ओह् लिखा दे न कि बड़ा अच्छा लगदा थुआढ़ा शो। ओह्दे बाद च अनुराग चंद होर लिखा दे, अंग्रेज चंद होर लिखा दे न, खड्डो खड्ड दा केह् हाल ऐ? बिल्कुल बधिया, तुस सनाओ, तुं'दा केह् हाल ऐ? मनजीत शर्मा होर न, रमेश हंस होर न, एह् सब लिखा दे न, बहुत अच्छा लगदा शो, जय डुग्गर, जय डोगरी। वसीम मलिक होर लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी, बड़ा अच्छा एपिसोड रेहा कल आह्ला, अगले दा इंतजार ऐ। राजेंद्र सिंह संब्याल होर न, तरसेम लाल होर न, नवीन भगत होर न, रतन लाल शर्मा होर न, रविंद्र कुमार, संजीव बराल, श्याम लाल ते देवराज फौजी बिश्नाह आह्ले, ते ओह्दे बाद च जरनैल ठाकुर, वाई पी शर्मा ते प्रीति शर्मा, रमेश शर्मा, बीना अंगराल होर लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी। नेहा हुंदी कविता बड़ी अच्छी ही और प्रोग्राम कुल मलाइयै सानूं बड़ा अच्छा लगदा ऐ। नमें-नमें जेह्ड़े लखारी न उ'नेंगी मौका देओ और बांकुआ गीत सानूं बड़ा अच्छा लग्गा। विजय सिंह, नूर आलम, सुरेश कुमार, सुरजीत ठाकुर, जोगिंदर सिंह, रमेश चौधरी, रमेश चौहान, राजेश चौहान, नरोत्तम चिब, करण मन्हास, विकास साहनी होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। नेहा हुंदा गीत बड़ा अच्छा लग्गेआ हा और प्रोग्राम सानूं अच्छा लग्गेआ, बांकुआ गीत बी बड़ा अच्छा हा। और जय डुग्गर, जय डोगरी। मदन लाल होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। रवि साहनी होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। सुधाकर शर्मा, रवि शर्मा, मुकेश बलवाल, रोशन शर्मा, जनकार सैनी, देशराज हीर, पवन शर्मा, पूरन चंद, सुपलिंदर सिंह ते पूरन शर्मा। जय डुग्गर, जय डोगरी। एह् सारे लोकें सानूं जेह्ड़ियां न नमें एपिसोड जेह्ड़ा 100 पूरा होआ, ओह्दियां बधाइयां अजें बी चला दियां, केइयें गी बाद च पता लगदा ऐ। तुं'दा सारें दा मता-मता धन्नवाद। प्रोग्राम गी तुस पूरा दिखदे ओ, शेयरिंग बी करा करो, लाइक बी करा करो, कमेंट बी करा करो। यूट्यूब पर जरूर जा करो, उत्थै बी कमेंट करो। कल दिक्खेआ में, थोह्ड़े लोक आए न ज्यादा। यूट्यूब बी कन्नै-कन्नै चलाना, ओह्दा लिंक जेह्ड़ा कैप्शन दे बिच अस पा दे आं, तुस उसी दिक्खी सकदे ओ। ओह्दे परा उसी बी शेयर करो ते लाइक करो। ते कल फ्ही मिलगे। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।